घोटकी ज़िले जे तालके मीरपुर माथेले में अणॼातल हथियारबंदनि जे हमले में ज़ख़्मी थियल कलमधणी नसरुल्लाह गडाणी कराची जी ख़ानगी अस्पताल में इलाज दौरान ज़ख़्मनि जी सटनि सां दम धणी हवाले करे छॾियो। सहाफ़ी नसरुल्लाह गडाणीअ ते 3 ॾींहं अॻु घोटकी ज़िले जे तालके मीरपुर माथेले वेझो अणॼातल हथियारबंदनि जे फायरिंग में सख़्तु ज़ख़्मी थी पियो हो। खेसि मक़ामी अस्पताल मां तिबी इमदाद बाद ॻणतीअ जोगी हालत में रहीम यार ख़ान न्यो वियो हो, जिते संदसि तबियत बहितर न थियण करे खेसि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं इतलात वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण जे हिदायतुनि ते एयर एम्बुलेंस ज़रिए कराची जी ख़ानगी अस्पताल में दाख़िल करायो वियो हो, जिते अॼु सुबुह संदसि साह जी तंद टुटी पई। ख़ानगी अस्पताल जी इंतज़ामिया ज़रूरी कार्रवाई बाद सहाफ़ी नसरुल्लाह गडाणीअ जो मढ़ वारसनि हवाले कयो। ॿिए तरफ़ सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी जे ॾाॾाणे जी इतलाह ते मीरपुर माथेलो शहर सोग में बंदि थी वियो, जॾहिं त सहाफ़ी बिरादरी समेत सिंध जे समाजी धुरियुनि तोड़े साझा हवंदनि में ताव पखिड़ियल आहे। सहाफ़ियुनि ऐं साझा हवंदनि घोटकी, ओबावड़ो, खानपुर महर ऐं ॿियनि शहरनि में एहतजाज कयो। सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी जा वारिस ऐं सहाफ़ी सरापा एहतजाज बणियल आहिनि। सहाफ़ीअ जे वारसनि तोड़े कलमधणनि क़ौमी शाहराह ते धरणो हयो ऐं हुकूमत खां वाक़े में मुलस जवाबदारनि जे गिरफ़्तारी जो मुतालबो कयो। मीरपुर माथेले में सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी जे क़त्ल ख़िलाफ़ सिविल सोसाइटी, सहाफ़ियुनि ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि पारां SSP घोटकी जे आफ़ीसर अॻियां क़ौमी शाहराह ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई, जंहिं सबबि रोड जे ॿिन्ही पासनि खां गाॾियुनि जूं क़तारूं लॻी वयूं। कलमधणियुनि तोड़े सहाफ़ीअ जे वारसनि ऐं साझा हवंदनि सिंध सरकार खां मुतालबो कयो आहे त सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी जे खून में मुलवस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे।